ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश के मुख्य न्यायाधीश डीवाई चंद्रचूड़ ह कहिन हे कि देश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए वकील मन वीडियो कॉन्फ्रेंस अउ मिश्रित पद्धति ले अदालत के कार्रवाई म शामिल हो सकत हे। प्रदेश म गर्मी बाढ़े के संगे संग लइका मन के स्वास्थ्य ल ध्यान म राखत हुए जम्मो आंगनबाड़ी केंद्र मन के बेरा म करे गे हे बदलाव। अउ मुख्यमंत्री ह आज रायपुर म गौधन न्याय योजना के हितग्राही मन के खाता म 5 करोड़ 32 लाख रुपया के राशि भेजिन। अब समाचार विस्तार ले। देश के मुख्य न्यायाधीश डीवाई चंद्रचूड़ ह कहिन हे कि देश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए वकील मन वीडियो कॉन्फ्रेंसिंग अउ मिश्रित पद्धति ले अदालत के कार्रवाई म शामिल हो सकत हे। मीडिया म आए खबर मन के हवाला देत हुए भारत के मुख्य न्यायाधीश अउ न्यायमूर्ति जेबी पारडीवाला ह कहिन हे कि अदालत ह वकील मन ल मिश्रित पद्धति ले मामला के कार्यवाही म शामिल होए के पक्ष म हवय। प्रदेश म गर्मी बाढ़े के संगे संग लइका मन के स्वास्थ्य ल ध्यान म राखत हुए आंगनबाड़ी केंद्र मन के बेरा म बदलाव करे गे हे। गर्मी के बेरा आंगनबाड़ी केंद्र अब बिहिनिया 7 ले 11 बजे तक चलाए जाही। आंगनबाड़ी केंद्र के चलाए जाए के बेरा 6 घंटा ले घटा के अब 4 घंटा घलो कर दे गे हे। गर्मी के मौसम के बाद फेर अवइया 1 जुलाई ले आंगनबाड़ी केंद्र ह एक घांव फेर बिहिनिया 9:30 बजे ले मझनिया 3:30 बजे तक चलाए जाही। एखर बारे म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले जम्मो जिला महिला अउ बाल विकास अधिकारी मन ल आदेश जारी कर दे गे हे। प्रदेश म गर्मी के छुट्टी के बाद अवइया 16 जून ले शासकीय स्कूल मन खुल जही। एकर ले पहिली प्रवेशोत्सव के तैयारी बर मुख्य सचिव अमिताभ जैन ह शिक्षा विभाग के अधिकारी मन के बइठका लीन। मुख्य सचिव ह कहिन हे कि अवइया शिक्षण सत्र म शाला प्रवेशोत्सव के आयोजन बर जम्मो तैयारी पूरा कर लेवय। संगे संग विद्यार्थी मन ल निशुल्क पाठ्य पुस्तक, स्कूल ड्रेस अउ साइकिल बांटे के तैयारी सुनिश्चित करय। श्री जैन ह ए दरी स्कूल म स्मार्ट क्लास अउ आईसीटी लैब ल बजट म उपलब्धता के आधार म प्राथमिकता के निर्देश घलो दीन हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ले प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह आज नई दिल्ली म भेंट करिन। ए बेरा म प्रदेश कोषाध्यक्ष नंदन जैन, प्रदेश प्रवक्ता दीपक महस्के, प्रदेश सोशल मीडिया संयोजक सोमेश चंद्र पांडे अउ सह संयोजक मितुल कोठारी घलो मौजूद रहिन। ए बेरा म भाजपा के वरिष्ठ नेता मन ह श्री माथुर ले प्रदेश के कतकोन विषय ऊपर विस्तार ले गोठबात करिन। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला एक घांव फेर बाढ़त जात हे। काली राज्य म 975 सैंपल के जांच करे गिस, जेमा 48 मरीज मन कोरोना ले संक्रमित पाए गे हे। सबले जादा 18 झिन मरीज दुरूग जिला में मिले हे। उहें, रायपुर म नौ अउ बिलासपुर धमतरी जिला ले आठ-आठ झिन संक्रमित मरीज मिले के पुष्टि होए हे, जबकि बिलासपुर जिला म कोरोना ले संक्रमित एक झिन मरीज के मउत घलो हो चुके हे। अभी के बेरा म 190 झिन मरीज मन के इलाज प्रदेश के कतकोन अस्पताल अउ होम आइसोलेशन म सरलग चलत हे। दुरूग जिला पंचायत के अध्यक्ष शालिनी यादव के रायपुर के एक ठिन निजी अस्पताल म निधन हो गे हे। श्रीमती यादव ह पाछू कुछु दिन ले बीमार रिहिस हे अउ ओकर दुरूग के एक ठिन निजी अस्पताल म इलाज होवत रिहिस। काली दिल के दौरा पड़े के बाद ओमन ल ग्रीन कॉरिडोर बना के दुरूग ले रायपुर लाके एक ठिन निजी अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जिहां इलाज के बेरा आज ओखर मउत हो गे। मुख्यमंत्री भूपेश बघेल, गृहमंत्री ताम्रध्वज साहू अउ विधायक अरुण वोरा ह शालिनी यादव के निधन म दुख जताए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाची समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म गौधन न्याय योजना के चलत पशुपालक ग्रामीण, गौठान ले जुड़े माईलोगिन मन के समूह अउ गौठान समिति ला 5 करोड़ 32 लाख रुपया के पइसा ऑनलाइन दीन हे। एखर अंतर्गत 16 ले 31 मार्च तक खरीदे गे 1,45,000 कुंटल गोबर के एवज म 2 करोड़ 91 लाख रूपिया के भुगतान करे गिस। संगे संग गौठान समिति ला 1 करोड़ 43 लाख रूपिया अउ माईलोगिन मन के समूह ला 98 लाख रूपिया के लाभांश राशि बांटे गिस हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह कहिन कि गोधन न्याय योजना म हम लोगन मन ला सरलग उपलब्धि पाए हन। ए योजना के मुख्य उद्देश्य ही अपन गांव ला आर्थिक रूप ले मजबूत बनाना हवय। उमन बताइन कि राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के विस्तार कर दे गे हे। अब नगर पंचायत अउ अनुसूचित क्षेत्र के नगर पालिका के भूमिहीन कृषि मजदूर मन ला ए योजना के लाभ मिलही। ए योजना के लाभ ले बर भूमिहीन कृषि मजदूर मन ला 15 अप्रैल तक आवेदन करना होही। स्वास्थ्य, परिवार कल्याण अउ चिकित्सा शिक्षा विभाग के सचिव प्रसन्ना आर ह आज आने-आने स्वास्थ्य कार्यक्रम म विभाग के संग जुड़ के काम करइया अंतर्राष्ट्रीय अउ राष्ट्रीय संस्थान के संगे संग गैर शासकीय संगठन के बइठका लिहीं। नवा रायपुर म होए ए बैठक म स्वास्थ्य सेवा ला मजबूत बनाए अउ जादा ले जादा लोगन मन ला शासकीय अस्पताल के माध्यम ले इलाज कराए बर विस्तार ले चर्चा करे गिस। ओमन ह सहयोगी संस्था के भागीदारी ले स्वास्थ्य के क्षेत्र म होवत काम बूता के समीक्षा करिन अउ एला प्रभावी बनाए के निर्देश घलो दीन हे। श्री प्रसन्ना ह बइठका म विश्व स्वास्थ्य दिवस म एसो के थीम हेल्थ फॉर ऑल ला साकार करे बर सबो सहयोगी संस्था अउ गैर सरकारी संगठन ले अपील करिन। ओमन ह सबो संस्था ला लोगन तक गुणवत्तापूर्ण सेवा उपलब्ध कराए के निर्देश दीन हे। खड़गपुर रेल मंडल म रेल रोको आंदोलन के सेती दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले होके चलइया कुछु गाड़ी के अवई जवई ह आज अउ काली प्रभावित रही। एमा कुछु ट्रेन ला रद्द कर दे गे हे, त उहें कुछु ट्रेन ला आने रद्दा ले चलाए जात हे। जउन गाड़ी ला रद्द करे गे हे, ओमा दुर्ग राजेंद्र नगर साउथ बिहार एक्सप्रेस, हावड़ा मुंबई मेल एक्सप्रेस, शालीमार कुर्ला एक्सप्रेस, रानी कमलापति सांतरागाछी एक्सप्रेस, मुंबई हावड़ा दुरंतो एक्सप्रेस अउ सांतरागाछी जबलपुर एक्सप्रेस शामिल हरय। उहें, 15 ले जादा गाड़ी ला आने रद्दा ले चलाए जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर के जैन दादाबाड़ी म आयोजित भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव म शामिल होइन। ए मौका म ओमन ह कहिन कि भगवान महावीर के जन्म समाज के कल्याण बर होए रिहिस। ज्ञान प्राप्ति के बाद ओमन ह जउन संदेश समाज ला दीन हे, उही आज घलो सरलग चलत हे। मुख्यमंत्री ह काली ए बेरा म कहिन कि भगवान महावीर के सबले बड़े संदेश अहिंसा के सिद्धांत हवय। उंखर मन के विचार ला हर एक मनखे तक पहुंचाए के जरूरत हवय। कोरबा जिला म आज बिहनिया होए रद्दा हादसा म दू झिन मनखे के मउत होगे। जानबा के अनुसार, सीतामढ़ी के रहइया एक झिन सियनहा ह अपन 3 बछर के पोता के संग आज बिहनिया टहले बर निकले रिहिन। इही बेरा सिटी कोतवाली थाना क्षेत्र म तेज रफ्तार ट्रैक्टर ह दुनों ला अपन चपेट म ले लीन, जेकर बाद गंभीर रूप ले घायल दादा अउ पोता ला एक ठिन निजी अस्पताल म भर्ती कराए गिस, जिहां इलाज के बेरा उंखर मउत होगे। एती घटना ले गुस्साए उहां के रहइया लोगन मन ह कोरबा चांपा रद्दा म चक्का जाम कर दे रिहिन। उहें, कांकेर जिला के कांकेर जगदलपुर रद्दा म चार पहिया गाड़ी के टक्कर ले मोटरसाइकिल सवार एक झिन जवान लइका के मउका म ही मउत होगे रिहिस। मौसम विभाग ह 1 अप्रैल अउ जून के बीच देश भर के कतकोन जगह म तापमान ल औसत ले जादा अउ गरम मौसम रहे के अनुमान जताए हे। मौसम विभाग ह कहिन हे कि ए बेरा म मध्य भारत, पूर्वी भारत अउ उत्तर पश्चिम भारत के कतकोन जगह म दिन के तापमान ह सामान्य ले जादा रहे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश के मुख्य न्यायाधीश ह कहिन हे कि देश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए वकील मन वीडियो कॉन्फ्रेंसिंग अउ मिश्रित पद्धति ले अदालत के कार्रवाई म शामिल हो सकत हे। प्रदेश म गर्मी बाढ़े के संग लइका मन के स्वास्थ्य ल ध्यान म राखत हुए आंगनबाड़ी केंद्र मन के बेरा म करे गे हे बदलाव। अउ मुख्यमंत्री ह आज रायपुर म गौधन न्याय योजना के हितग्राही मन के खाता म 5 करोड़ 32 लाख रुपया के राशि भेजिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।